अर पीहर तो मेरा उसे दिन छूट गया था जिस दिन माँ बाबू गए थे। आज मेरी माँ होए तो मेरे मन की सौ बुझ जाए, मेरा दुख बुझ जाए। अर मन्ने न्यू कहवाए, अक बेटी, तन्ने क्यां चीज की कमी हो तो मन्ने बताइए। इन्ने पूछणा तो दूर, इन्ने तो न्यू भी ना बूझी, अक तू जागी कित इब। ठीक कह भाभी तू, इब एक करा, कुआ के झेरा, ना आऊं मैं थमने सेधण। आप कित चले गए थे? मैं तो छोड़, मैं तन्ने पाछे बताऊंगा मैं कित गया था। फिर तू कित जा है? हैं? और कित जाती? मेरे खातर तो यो ही रास्ता बचा छे। आपके जाए पाछे के होया मेरे साथ, आपने बेरा भी है कुछ? के तो कुआ झेरा देख ले, अर नहीं फिर मेरा लत्ता ओढ़ ले। एक काम करना पड़ेगा इब। मेरे आली तो बात मंजूर सै, तो इस ढूंढ में रह ले, अर ना ठा इस सांग ने। ले लड़ता, चल। मैं कित जाऊंगी माँ? ये तो खड़ी है, ले ना। हाँ, मैंने मतलब कोनी। पकड़ा रे इसका झोला। ठीक सै। ले, बांध दियो तो माँ। चल लड़ता। ले। ले रे। माँ। सत्यानाशन डर। माँ, न्यू ना करे, मैं कित जाऊंगी? माँ, धार। लगड़, लगड़। चल लड़ता। चल रे माँ तो। पानो पकड़, इस बैग ने पकड़। आए भाभी, मैं कित जाऊंगी? हमने बेरा है के कित जाएगी। चल जा। आजा, हम उठा ले बस एक एक। यो एक रास्ता था और आप न्यू कहते आप तो, आप अरे तेरे स्यामी खड़्या हूँ मैं, तेरे स्यामी खड़्या हूँ ना, खड़्या हूँ ना। फिर न्यू क्यों रही बावले की ढाल? ते आज आप ना आते तो क्या होता आज? मरण कोन दूं तन्ने मैं, अपना जन्म जन्म का साथ सै, बावली हो रही। अरे। हाँ ताऊ। वो डिम्पल रोंदी जा थी कुओं कानी। डिम्पल आ रही है? हाँ। ताऊ, कौन से कुएं पे है? पुराने तो कुएं पे। पुराने तो पे? हाँ। चुप हो, चुप, चुप हो, बस, बस। रो ना, रो ना। डिम्पल। भाई। ए बावली। ए मेरी लाडो, तूने यो क्या कर दिया था? भाई, क्या करूं? राकेश। चुप हो जाओ, कोई बात कोनी। आए डिम्पल, तन्ने न्यू कोनी बेरा भाई खेत में है, उड़ै आ जे तू मेरे धोरै। भाई, मेरा कोन दिमाग चाल्या, मन्ने तो बस ये दिक्कत है। और मैं तो न्यू सोचूं, जब मेरा आदमी ही कोनी तो मेरा कौन रुखाळा है? और मैंने सोच ली कि बस इब तो मरण में ही भलाई है। डिम्पल, जे तेरे के न्यू हो जांदा तो भाई का कोनी सोचा तन्ने के हाल हो। ए मेरे एक तो भाण, हर बात। बस, रहने दो पवन जी, कोई बात कोनी। जो हो गया वो ठीक हो गया, कोई बात कोनी। मैं आ गया नी, चल अपने घर में चलांगे। माँ किम्मे कोनी कहे, यही बने, सारे दुख के दिन तेरे जा लिए। ठीक है, चल। डिम्पल, अपने घर चल। ना भाई, मैं ना जाऊं। भाभी छो में आवेगी, तू जा भाई। मैं रह बावली। ना भाई, आप अपने घर में चलो। ठीक है राकेश जी, आप चलो, मैं बाद में आऊंगा। चल ठीक, आ जा। अच्छा भाई, तू आ जा। एक तो इसकी भाभी है, वा भी तो एक औरत है। अरे या छोरी जमा गार सै, अपणा खातर भी कोनी बोल सके या छोरी। बेरा नी किस माटी की बण री है या। देख तो, ये प्रिया भी चोखी स्याणी निकली। जाणा तो मन्ने था घरां, अर आप पहला जाके बैठ गई। वा डिम्पल थोड़ा बहुत करै थी काम, पहला तो उसते लड़ लुड़ा के उसते कढवा दी। इब किमे काम का तो सारा लागे। बड़ी स्याणी भाई लुगाई आ, इसकी जितनी स्याणी तो मन्ने कदे देखी ए कोनी दुनिया में। अच्छे काम करे, इब ये सारा धंधा उरा पीट के जाओ पहला, फिर घर जाके घर आला करो। अच्छी फंसा के छोड़ी मेरे ताई तो। के करूंगी मैं इब? ले, घर आला काम तो ले, वो आप आ जाएगा, उसते करवा लूंगी, आपे कर लेगा। इतना तो कहना मानना ही है। आज तक कौन सा मेरे सामी बोल्या है वो जो आज बोल लेगा? यो ही कर दियो राम राम। आ गए तमी? आ गया। कित जा रहे थे, हैं? तमने दिखता कोनी, प्रिया भी जा रही है, घर का काम है, खेत का भी, यो भी है सारा, हैं? होगी तेरी रामायण? हो रखी है मेरी तो। सवेरे मुंह लेके निकला था, नू कोनी सोचता भी घरे कल्ली है, जाके काम करवा दूं। ए मन्ने न्यू बता, अपने घरा कौन आया था? घरे कौन आवा था? ये मांगणी तो सारे दिन हांडी जा है, और कौन आवा था? मांगणिया जिक्र कोई नहीं, मन्ने न्यू बता, अपने रिश्तेदारी में घरा कौन आया था? रिश्तेदारी में मैं कहूँ थी जाण की मेरे पीर, वा तमने जाण कोनी दी, तमने हाँ भर दी तो प्रिया मेरे ते पहला बिकगी। मैं न्यू कहूँ याद कर लिया, इसी ढाल मन्ने याद दिवाना आवे सै। एक तो ना तमी घणे छो में ना बोलो ना, ठीक सै? बकवास करे। बता, कौन आया था मन्ने बता। कोई कोनी आया था, पता तो लग। फिर झूठ बोला है। इब भी याद कर ले। डिम्पल आई थी। डिम्पल आई थी और मेरे ते बताई भी कोनी, हरामजादी। तेरी जान ले लूंगा मैं। मारेगा, लेगा जान। तो भी इसे कर्म का है। रंडा सै। मार करूंगा मेरा। मार करूंगा। बात बता, के बात सै? आंदे लग गया टीवी चढ़ मारने। और छोरी आई थी उरे, और तमने धक्के मारे काढ दी। छोरी आई थी? हाँ। तन्ने सारा बेरा, तू सोचे के है, तू सांपां की माँ सै, तन्ने नाश कर रख्या सारा घर का। इन बीरबानियां की मान मान के जमा इनका पिट्ठू हो रहा है। शर्म कोनी आई तन्ने? खड़्या खड़्या तमाशा देखेगा दूर है। और वो छोरी रोंदी गई साइड में। घणा ऊपर तो हो गया बा तू तो इब। तेरे मैं मुंह पर मारूंगा, फालतू बात करे है। बोले बहुत। तमने आज मेरे पे हाथ उठाया जिंदगी में पहली बारी। तेरे ऊपर हाथ आज नहीं, कई दिन पहले ठाणा था मन्ने। सबर की हद होली, तमने नाश कर दिया सारा घर का। शर्म नहीं आई तन्ने वो छोरी ने घर तै काढ देणी? रे पापण, तन्ने करया के यो? और तू भाई होके ने भाण की खातिर तेरा क्यों फर्ज कोनी था? तन्ने शर्म नहीं आई? ओह, तमने सारे फर्ज निभा दिए हैं। अरे मैं लुगाई का गुलाम तो कोनी था, तू तेरी लुगाई का गुलाम। रे मैं किमे था जो था, आज तो तेरे मेरे दो राह। चाल ना, मैं पंची है। तो न्यू कहती ना, म्हारे घरां चली जाऊं, जा तू, तेरी सारी उम्र शक्ल नहीं देखूंगा। चली जाइए रे, आऊं इतना पाइए ना मन्ने। रहण दे भाभी, खेत में जाएगा, ठीक है, अपना आप आ जाएगा शाम ने। थारे तो मरने हैं दोनों के ये, मन्ने बेरा है सारा उसका, वो आवेगा कि नहीं आवेगा। बहुत आली थारी बातां में, इब नहीं। मन्ने खा लो। मन्ने माफ कर दे, मैं थारे पैरां में पड़ूं हूँ, मेरे ते गलती होगी। माफी की बात न्यू है, मेरी बात सुन, जब तेरी भाण होंदी, तू घर तै काढ दे। मैं इनके प्रिया कर बातां में आ गई थी जी, मन्ने माफ कर दे, थारे बिना मेरा के है कि मैं कोनी। ना तेरी हाँ में हाँ और ना में ना मिलांदा रहा, तन्ने के समझ लिया अक पवन जमा गिरोड़ा है? मैं कहूँ ना, मेरे तो बहुत बड़ी गलती होगी, मैं सारी गलतियां की माफी मांगू, तो मन्ने छोड़ के ना जाओ, मन्ने जड़ै रहोगे, जिस तरीके ते रखोगे, मैं उस तरीके ते रह लूंगी। इब गलती मानण में आया के वा छोरी मर जाए, वा तो बच गई, चलो। जान दे दीदी, मन्ने कोनी बेरा था स्याणा भी या न्यू बता जाएगी, मन्ने तो न्यू ही सोची थी, उड़ै तै चली जाएगी तो अपने ससुराल चली जाएगी वहाँ। ससुराल वाला ने तो रास्ता पहले ही बंद कर दिया था उसका। उसके धोरे ले चलो, मैं उससे भी माफी मांग लूंगी, पर न्यू छोड़ के ना जाओ तमी मन्ने। तू किस तरह जाए, तन्ने शर्म कोनी आवे उड़ै? शर्म तो आवेगी, लेकिन क्या करे ना, पश्चाताप तो बढ़िया किमे भी कोनी। उसके पैर पकड़ के माफी मांग लूंगी, मेरे तो बेटी समान है वा। इब भी सोच ले, कदे उनकी बहकाई फेर आ जा तू। उनके गेली रहवां ही कोनी, अलग रह लेंगे। इब कोनी, मैं उनकी बातां में बहुत आ ली। या ये बात सोच, चल आ जा। ठीक है, चल। बेरा कोनी भाई, इतना गुस्सा आज क्यूकर आया इसमें तो। आज ती इसने धमकाया कर दे, कदे स्यामी कोनी बोल्या। एक काम कर ले बेटा, फोन करना पड़ेगा, ना तो रोटियां लाले हो जाएंगे, अपना संभाल ली करना है के, न्यू करना पड़ेगा, यो ही आइडिया है। पहले तो वा डिम्पल भी लिकड़वा दी उसने कमीण ने, एड़े तेड़े लगा लगा इतना मेरा कान में खुसर खुसर करिए जांदा, वा ना लिकड़ दी तने। बोले मैं काम करवा दूंगा, तू क्या का हाथ तो लगवावे, अर वा भी चालेगी। एकली ने करना पड़ा सारा धंधा। मन्ने के बेरा था मेरे हेली नू बनाएगी, मन्ने ही पीटना पड़ा धंधा। माँ। ये बेटा। माँ। क्यूकर चला गया था मेरे बेटा? तन्ने नू नहीं बेरा, तेरी माँ रो रो मर जाएगी तेरे बिना, किस तरह रह सके से। अरे माँ, तेरा आशीर्वाद था मेरे ऊपर, बता मेरे क्या होता, हैं? मैं ऐसे रो क्या आते रहे? इब आ गया तो रोओगे? ना बेटा, मेरे बहुत खुशी हो रही है, ये खुशी के आंसू से। अरे मेरी बेटी, माँ, मेरी बेटी। थोड़ी सी धमकांदी के साथ तू चली गई, ठा के तेरा झोला, तूने नू नहीं सोची कि मेरी माँ किसके सहारे रहेगी? माँ, कह्या नहीं करें अक सूनी लुगाई का तो झाड़ झाड़ बैरी हो जा। माँ, मेरे तो घर के बैरी हो गए थे, उरे ते तो आपने धक्के मार दिए। अर उड़े ते भाभी ने मेरे धक्के मार दिए, माँ कित जाती मैं फिर? रो ना बेटी, रो ना, मेरी बुद्धि पर पत्थर पड़ गए थे। मैंने कदे नहीं सोची तू मेरी बेटी जो बहू नहीं। अरे मेरी अकल में आ गई, मैं मेरे बेटे ने भी खो चुकी थी, तन्ने भी खो दी, और तो मेरे बक्के था। आज यो चमत्कार कर दिया भगवान ने, मेरा बेटा भी आ गया और मेरी बहू भी आ गई। इसी गलती कदे नहीं होगी। कितनी बुद्धि खराब हो गई थी, मैंने घर तो सब कुछ खत्म कर दिया था। पापण हूँ मैं। ना माँ, इतनी ना बोलो। चल बेटी, भीतर जा रही, तन्ने कित्ते कोन जाण दूँ, मेरे कालजे के लगा के रखूंगी मेरे बालका ने। चलो। इब तो आप कित्ते ना जाओगे ना? ना, इब कित जाऊंगा मैं, पागल हो रही। बस, चुप हो, चुप, चुप। आपने बेरा है, मन्ने एक एक दिन क्यूकर काट्या है। माँ ते पूछो, माँ बताई इसते। बेटी। मैं जिया जरूर करती, सांस लिया करती, पर वो जीना जीना ना था। बेटी, मैं तेरी हिम्मत समझूं, तन्ने इतने इने अत्याचार सह के भी, अर जान खोण की कोन सोची, जमा हद होगी जिब तू मरण चाली जाए। चल, रो ना, हैं? चल। बेटा, भगवान ने देख किसा चमत्कार करया। सुपने में भी टोंदी हांडी जाया करदी तने। रात ने उठ उठ के रोई जांदी है, मेरा बेटा बेरा न कद दिखेगा, कि ना दिखेगा। बेरा न कित सै अर किस हाल में सै। यो तो माँ थारा आशीर्वाद सै, जो बच के आ गया। ए बेटा, बहुत बढ़िया चमत्कार हो गया, कसूती राजी हो रही सूं। अर तू एक काम कर, ये डाढ़ी डूढ़ी बनवा ले इब। तो वो तमने क्यों भेज दिया फिर संदीप? संदीप काम भी के आओ सै? उसने कौन नौकरी दे सै? वो पीसे ले गया होगा, ले जाके अपना घुमा के दे। खा लेगा वो भी धक्के, देखी जा के फर्क पड़े सै अपने। धक्के वो मन्ने नू काढ दिया बेटा, बात बात पे अठ्या करदा कि मैं काम करके कोन देंदा। हैं, माँ तू लिकड़ जा, किमे काम धंधा मिला तो कर लिए, ना मिला तो हांड्या। या बात भी ठीक सै। और के करां उसका? हाँ, किमी न किमी तो करेगा, राड़ ठाली पड़े तो उसका शैतानी दिमाग हो है। करे तो के गुदड़ेगा, उसने कोई चीज पे भी ना लावे। लाओ तो कोनी। दो ईंट कोनी उठे उस पे। भाभी, राम राम। हाँ, राम राम भाई। और आ जाओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। राम राम। आ जाओ, आप आड़े आ जाओ ना। आप आड़े जाओ। बैठ जाओ। आड़े बैठ जा। डिम्पल कड़े मौसी? डिम्पल बेबे वा थोड़ा सा काम करे सै घर का, थोड़ा काम पड़या सै। सुना है के? डिम्पल तो देख कौन आया है? तम ठीक ठाक सो ना? हाँ, ठीक सै। भाई। डिम्पल है। भाई, आगे तू। ठीक सै। डिम्पल है। तेरी भाभी तो मैं। डिम्पल, मेरी गलती जो मन्ने करी है ना, माफी के लायक तो कोनी, फिर भी मैं तेरे आगे हाथ जोड़ के माफी मांगू, मन्ने माफ कर दे। ना भाभी, तू बड्डी सै, अर बड्डे है ना छोटे ते माफी ना मांग्या करे, नू ना करे तू। डिम्पल, मैं तो आज सिर्फ नाम की बड्डी रहगी, बड्डे आले काम तो कोनी करे मन्ने। कोई बात ना भाभी, जो बात गई ना, वो गई, ये बात ना छेड़े। नहीं, मेरी भी गलती कोनी सारी, मैं ना इसकी प्रिया की अर बुड्ढे की बातां में आके तेरे साथ वो सलूक करया है ना, जो अपने दुश्मन के साथ में भी कोन करे। कोई बात ना भाभी, बस इब हाथ ना जोड़ा मेरे आगे, मन्ने कोई शिकायत कोनी तेरे ते। तन्ने माफ कर दी ना मेरे ते? हाँ, मन्ने तेरे ते माफ कर दी। आगे ते ना मेरी लाडो ने नू कोन भी मेरी ननद है, मेरी बेटी बना के रखूंगी। तू बैठ पहले। मन्ने माँ भी मिल गई और मन्ने भाभी के रूप में भी माँ मिल गई, और क्या चाहिए था मन्ने? और देखो ये के अफवाह फैला रहे थे ना सारे, हाँ। अक आया कोनी, आया कोनी। और देख, अपन तेरा विश्वास जीत्या। हाँ, अपन यकीन था। ओ, थारा प्यार ल्याया मन्ने तो उल्टा। एक मिनट राकेश, या बणी क्यूकर या? आड़े ते लिकड़्या मैं। हाँ। लिकड़्या किमी तो टेंशन थी मेरे। भाई, घर की भी टेंशन मेरे मोटी थी। हाँ, घर वाली या काम वाली तो थी। हाँ भाई, इसने एकली ने छोड़ के जाऊँ, हाँ। भाई, इसका दुख बांटणिया तो कोई कोन था मेरे बिना। हाँ, या सोचता तो चला गया, मैं बस में बैठा, मन्ने मेरा नींद कोई आई। अच्छा। सोचदे सोचदे अचानक हमने तो बेरा कोनी, एक बार बस अलट पलट हुई। बस किस्मत या रहगी कि मैं एकला बच गया। एक्सीडेंट तकड़ा था। और थोड़ी बहुत लगी है आड़े, पाँव पुआं के तो मेरे लग गई थी। बेटा, मरने तले किसी के भी नहीं चाहिए। सब नै अपने अपने प्यारे लागैं सैं। फिर मौसी, बाकी सब तै बड़ी बात या है, आपां तो सारे न्यू ही समझ ली थी, पर इसनै विश्वास था कि वो आओगा। हाँ, वो कह्या करैं ना, एक लुगाई का विश्वास सब तै बड़ा विश्वास हुआ है। वो कह्या नी करैं भाभी, अर सत्यवान के प्राण तो सावित्री स्वर्ग में जाके भी ले आई थी। हाँ, वा ही बणी है। अरे बेटा डिम्पल, माफ कर दे, बड्डी भाभी माँ ए बराबर हो सै। ए माँ, माफ तो जद करूँ ना, जद मैं नाराज हूँ, मैं इन तै नाराज ही कोनी। इसनै ना माँ नाराज होणा आंदा ही कोनी। हाँ, इसनै जो किम्मे भी कह लो। ठीक है। थमनै, इसकी बात तो बेरा लागै। थमनै तो बेरा कोनी मन्नै के कहा, के नहीं कहा। मैं भी इतना धमका दिया करदा, थम कह दिया करदे, जब मन्नै गुस्सा आ जांदा, मैं किम्मे कह देंदा, भाई टेंशन में हो भी जा, सौ बात हो है, किम्मे फिर या रोण लग जांदी मेरे आगै। इसनै रोणा रोणा और किम्मे कोनी आवै। बेटा, इस विधाता नै परीक्षा तो सीता की भी ली थी, देख, अर सब क्यां नै बेरा था कि या बिल्कुल सच्ची है, पवित्र है, गंगा जैसी है, अर अपनी तो औकात के सै। ठीक कही माँ तन्नै। एक बात बताऊं मौसी? हाँ। इस छोरी का बेरा कोनी क्यां की बणा राखी है। बालकपण तै इसनै कदे न्यू नहीं कही म्हारे तै अक भाई मन्नै इस चीज की जरूरत सै। भाई। इस छोरी के ऊपर यो रोणा आवै मन्नै। न्यू ना करै। कदे भी न्यू कोनी बतावै अक भाई मन्नै यो दुख सै। ना भाई, न्यू बेटा, तेरी बेबे में कोई कमी कोनी, अर मैं इसी निरभाग थी, मन्नै वा जुल्म करे, इसनै कदे बावड़ के जवाब नहीं दिया। के बात है? अर मैं न्यू कहूँ, बताए बिना के बेरा पट्या करै है। इननै धक्के मार दिए, मैं खेत में था, मेरे तो खेत में कोनी आ सकै थी। बस अपना फिर इसनै न्यू मुक्का मार के लिकड़ ली। इसनै न्यू देख्या मौसी, अक जब भाई धोरै जागी ना, तो भाई घरां रोळा करेगा, इनका घर का नाश हो जाएगा। ना बेबे, इतनी ना सोच्या कर, धमका के लेवा। बेबे, मन्नै बहुत बड्डी गलती कर राखी सै। बेटी के ऊपर, बहू के ऊपर अत्याचार करां सां ना, उननै पीहर में भी जगह नहीं मिलै अर सासरे में भी नहीं मिलै ना, वो बेटी आत्महत्या करै सै। आज पूरा विश्वास हो गया मन्नै। देख संतोष, मेरी बात सुन ले, माफी तो तेरी गलती के लायक, मानण के लायक सै नहीं, मगर बात सुन ले, किसे नै ठीक कह राखी आड़ै, अक बाहण बेटी जो हो ना, वा दो घरां की इज्जत हो है। और के दोनों पीहर के सासरा। के पीहर अर के सासरा। और इस छोरी के गेल पीहर आळां नै भी करी और सासरा आळां नै भी करी, और फिर भी इसनै अपणा सबर, संतोष, धैर्य रख्या है। भाई, तोड़्या कोनी। ठीक सै, गलती सब तै हुई, और गलती मेरे तै भी हो जाती, जब ये टाइम पे ना आते, हैं? न्यू कह्या करै। बेटा डिम्पल, चाय पाणी ल्या दे, होगी सारी बात अपणी, जा। ठीक सै माँ, ल्याऊं सूं, थम बात करो। हाँ, हम करां सां बात। ठीक सै भाई, मैं चाय बणा ल्याऊं, बना जाइए। ना, ठीक। ठीक सै, जा तू भी तेरी ननद के लिए करवा दे किम्मे। ठीक सै। थोड़ी बहुत मदद। ठीक सै भाई, हम देखां काम, तम करो। और वो कड़ै है बूढ़ा? वो के सै गए कर्म का, जो थारा संदीप अर म्हारा बूढ़ा। अच्छा। हाँ, वो कह्या करै, ये भूंडले हर घर में एक एक हों सैं। चलो कोई ना, वो भी दिमाग उसमें ही आया है इसमें। अरे बाजा, चाय बना। हाँ, हाँ। मौसी नै चाय पिवावांगे।